ডাঙ্গুয়া পশ্চিম বা জরুরি চতুর্থ রেলপথের এবার অনুমোদন করা হচ্ছে। খরচ হবে সেখানে 1,752 কোটি টাকা, যে কথা জানিয়েছেন রেলমন্ত্রী অশ্বিনী বৈষ্ণব। ডাঙ্গুয়া পশ্চিম জারুলি তৃতীয় এবং চতুর্থ লাইন প্রকল্পের এই অনুমোদন দেওয়া হয়েছে। কি বললেন আজ রেলমন্ত্রী, শুনুন। ये झारखंड और वेस्ट बंगाल, झारखंड और उड़ीसा को कनेक्ट करने वाला प्रोजेक्ट है और ये पूरा का पूरा स्टील का एरिया है। कंप्लीट स्टील कॉरिडोर है ये सारा का सारा। यहाँ पर स्टील प्रोडक्शन, स्टील के लिए रॉ मटेरियल का प्रोडक्शन एक मेजर फैक्टर है और जो देश का टारगेट है 300 मिलियन टन एनुअल स्टील प्रोडक्शन। और साथियों, मैं आपकी जानकारी के लिए रखना चाहूंगा, भारत दुनिया में सेकेंड लार्जेस्ट स्टील प्रोड्यूसर बन गया है। भारत दुनिया में सेकेंड लार्जेस्ट स्टील प्रोड्यूसर बन गया है और इस तरह के प्रोजेक्ट से और ज्यादा उसमें तेजी आए। ये प्रोजेक्ट झारखंड और उड़ीसा के बॉर्डर पे आता है। डोंगापोसी से जरोली के बीच में ऑलरेडी डबल लाइन है, उसको थर्ड एंड फोर्थ लाइन बनाया जाएगा, जिससे करीब करीब 50 मिलियन टन एक्स्ट्रा कार्गो कैरी कर सकेगी रेलवे। আপনারা শুনলেন রেলমন্ত্রী অশ্বিনী বৈষ্ণবের বক্তব্য। অর্থাৎ এক্ষেত্রে এই প্রকল্পটি ঝাড়খণ্ড এবং ওড়িশা পর্যন্ত বিস্তৃত রয়েছে, যেখানে প্রায় 85.88 কিলোমিটার দীর্ঘ এই রেলপথ তৈরি করা হচ্ছে। বিশেষ করে প্রধানমন্ত্রীর গতি শক্তি প্রকল্পের অংশ হিসেবে এবার উদ্যোগ গ্রহণ করা হচ্ছে। প্রকল্পটির মূল উদ্দেশ্য হচ্ছে মালবাহী এবং সেখানে যাত্রী পরিবহন বিশেষ করে বৃদ্ধি করা। নিয়ে নিচ্ছি ছোট্ট একটি বিজ্ঞাপন বিরতি, সঙ্গে থাকুন।